मेरे देशै दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, मेरे डुग्गर प्रदेश दा शलैपा जेह्ड़ा ऐ, ओह् तुस दिखदे ओ ग्राएं च, नग्गरें च, शैह्रें च, हर जगह बसदा ऐ। पर अज्ज दी कड़ी दे बिच अस कठुआ जिले दे अंतर्गत औने आह्ली मंडीन ब्लाक दा इक बड़ा गै प्रमुख ग्रां ऐ, ओह् ऐ ग्रां चड़वाल। अज्ज ग्रां चड़वाल दे बिच इत्थूं दे लोकें कन्नै गल्ल कत्थ करियै इत्थूं दा इतिहास, संस्कृति, सभ्यता ते भाशा थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ते आओ चलने आं ग्रां चड़वाल ते दिक्खने आं इत्थूं दे लोकें दा खास करियै कि'नें आपूं बिच्चें मेल मलाप ऐ और कि'नें रौह्न बौह्न ऐ। मेरे देस दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। दोस्तो, ग्रां चड़वाल दे बिच अस दिक्खा करने आं इक बड़ा सोह्ना देवस्थान ऐ। उस देवस्थान च मत्था टेकियै उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। फ्ही इत्थूं दे लोकें दे मना दियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने आं। पैह्लें साढ़ा प्रयास होंदा कि ग्रां दे बिच कोई आस्था दा प्रतीक जेह्ड़ा बी मंदर जां कोई देवस्थान ऐ, उत्थै मत्था टेकचै, ओह्दा आशीर्वाद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करचै। मेरे देस दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ दर्शना। दर्शन बजुर्गें दे घर बैठे दे होई जान ते समझो भगवती दे दर्शन होंदे न, अगर मावां घर होन ते। आखदे सब तों बड्डी मां केह्ड़ी ऐ? जन्म देने आह्ली। इन्ने कुत्थै कर्म कीते न भला इ'यै। पर घर आह्लें सोचियै नांऽ रक्खी लेआ दर्शना। अहें मां दे दर्शन होई गे ते समझो ओह्दे होई गे जगत जननी दे। मां, इक गल्ल खास करियै, एह् जि'यां नवरात्रें दे ध्याड़े चला दे हे, नवरात्रें दे ध्याड़े च पैह्लें अस दिखदे हे भई कुड़ियां जेह्ड़ियां ग्रां दियां किट्ठियां होइयै ते माता रखदियां हियां, कंधा पर माता बनांदियां हियां। हां जी, हां जी। ते अज्जकल घर आह्लियां माता गी कंधा कन्नै टंगी ओड़दियां न, पर ओह्की माता दी पूजा निं करदियां। केह् आखना चांह्दे, किन्नी तब्दीली ओह् पराने बेल्ले ते अज्ज दी? एह् पराने बेल्ले दी, मतलब, बड़ी तब्दीली आई दी। अज्जकल कुड़ियां लभदियां, कुड़ियां ही निं हैन, पैह्ले नंबर एह् गल्ल ऐ। ते फिर जे जि'नें लाई दी, उ'नें अपने अपने घरें लाई दियां, शाख लाई ओड़दियां ते माता रक्खी लेदी, जोत इक्कल जगाई। सोख होई दियां ना अज्जकल पीढ़ियां। चलो, इ'यां निं आखी दा कुसै बी, घर बी हैन नूंहां धियां। डर उत्थुआं गै लगदा। डर उत्थूं दा गै लगदा। पर मां, ओह् जेह्ड़ा मजा हा, किट्ठियां सारियां बौंह्दियां हां, फिर ओह् बाद च काह्न सखियां बनना, किन्ना मजा हा। चुट्टी खेढनी, शामीं सारे किट्ठे बनाइयै रुट्टी खानी, रुट्टी उत्थै बेहियै खानी। ओह् बेल्ला कनेहा हा? ओह् कन्नै मां प्यो बी यकीन होंदा हा कि भला अस बच्चें गी बाह्र भेजा ने आं। अज्जकल बच्चें गी बाह्र भेजने दा ओह् बी निं ऐ। कन्नै उल्लै जिसलै मंगदियां हां कुड़ियां, तेल पाए, पचालन बनियै दी जिसलै जंदी ही। सवेरे पैह्लें जिस दिन माता लानी ते कुड़ियें गड़बा लेइयै ते आई जाना उ'नें, "कौड्डी पैसा देओ, कौड्डी पैसा देओ", सारे रपेआ धेली पाई देनी। हून अज्जकल है ही निं। अज्जकल रपेऽ खीसै बड़े न, पर सकून मना च हैनी। नेईं, सकून बड़ा अज्जकल समां देने गी, मतलब, बड़े न लोक। लोक दो निं दिंदे, 10 गै दिंदे न। आखदे ना, जेह्ड़ा कोई मंगना ऐ, उसी बद्ध गै पर देना। अपने घरा दियें कुड़ियें गी निं बाह्र भेजदे, "भाई, तुस बी जाओ।" हां, ओह् निं भेजदे हैन, ओह् निं भेजदे, आखदे कुछ देई ओड़दे। ओह् दूर कैसी सुनना तुसें, एह् जेह्ड़ी मेरी कुड़ी तुसें बाह्र दिक्खी ऐ, पैह्लें इ'यै गल्ल सुनी लै पैह्लें मेरी। जी। एह् अज्ज कोला हून 42 सालें दी होई गेई नी, ते 6 साल घटाई लैओ तुस, 34-35 सालें दी होई गेई। एह् मतलब लोकें बच्छ दुआ पूजी, एह्दे हत्थै च इन्ना हारा रोट हा, एह् घर पुज्जी। में ते दरानी मेरी अस चाह् पिया दियां, ओह् आखदी, "भैन जी, इसी नेईं लब्भा दा।" में आखा नी, "इसी लब्भा दा।" अहें देआं इसी चाह्, चाह् दित्ती। इन्न जि'यां ओह् रोट फड़े दा हा ना, इ'यां ओह् पींदी रेही, असें चाह् चुक्की ओड़ी एह्दे अग्गों। इन्न कुड़ी ने ओह् लखाई ओड़ेआ, असें अपनी चाह् छोड़ी ओड़ी। अस फिर अस आखचै, "इसी केह् होई गेआ, कैंह् निं लब्भा करा?" अक्खां शैल साढ़े आह्ला लेखा खु'ल्लै। कठुआ सारे अस लेइयै चली गे। उ'नें आखेआ, "एह्दी लाइट ऐ ते एह् दिक्खा दी कैंह् निं ऐ?" सारे इ'यां आखेआ। ते फिर अस जम्मू चली गे। उत्थै असें कराया, मतलब, ते एह् बोलना गै बंद होई गेआ। इन्ना अपना आप बड्ढना शुरू करी दित्ता। ओह् बड्ढियै न, फिर में आई अस घर। असें इ'यां लोकें गी सद्देआ, कुसै इ'यां स्याने स्यूने गी सद्देआ, उ'न्नै कुछ कीता। एह् कुड़ी कोई 2 म्हीने बाद ना इसी लब्भा। जिसलै इसी लब्भा ना, ते आखन लगी, "में ओह् लैना।" असें चुक्कियै परै रक्खी ओड़ेआ, रक्खी ओड़ेआ। आखन लगी, "नेईं, में एह् लैना।" असें आखेआ, "इसी लब्भी गेआ, लब्भी गेआ, चलो लब्भी गेआ।" रुट्टी निं, बोलना निं, कोई खाना निं, कोई पीना निं। 3 म्हीने मंजे पर गै रेही गेई पेदी। पेई ते इक दिन साढ़े आखन लगे, "असें रोटी खला कुड़ी।" महां, "में निं खलानी ऐ।" महां, "में बोलदी निं ऐ।" महां, में रोटी लेइयै ते में गेई। महां, "छोटी, तूं रोटी खानी?" आखदी, "हां।" में रोटी छोड़ी ते में दौड़ियै इं'दे कोल चली गेई। में आखेआ, "गल्ल सुनो," अहें केह्? महां, "छोटी बोला दी?" अहें, "हां, बोला दी।" इत्थै एह् बी I गे फिर। अहें, "छोटी, रुट्टी खानी?" अहें, "हां।" रोटी कु'न्न खलानी? असें चुक्की चुक्की फेरदे रेह्। फ्ही अस, फिर हून एह् ऐ कि हून एह् दिक्खी बी लैंदी, बोल्ली बी लैंदी, चलदी। चलो, बाबे दी किरपा रौह्नी चाहिदी, इ'यां गै होना चाहिदा। और आखदे भाई इस बास्तै कि लोक नेईं भेजदे कुड़ियां अजकल। ते में अपने घरा दा भेजियै, में इस केह्ड़े नौबत च आई निं। पर अग्गें भगवान दी मर्जी, ओह्दा सब किश ऐ। इत्थै बेहियै निं कुछ बी आखना, इत्थै भगवान दे सब ओह्दी गै मर्जी दे बगैर कुछ निं होंदा। मां आखदे भाई किट्ठियां होंदियां हां ते इक घर अगर कुतै माता लांदी ही ते पूरे ग्रां दी सुख समृद्धि दी कामना मंगदियां हियां। ते अजकल घर घर माता साख रढ़दी ऐ, पर ओह् घरा दी बी सुख समृद्धि निं होई सकदी। अगर पूरी किट्ठियां होन ते शायद कुसै दी ना कुसै दी आवाज जंदी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, ओह् पराना बेल्ला जेह्ड़ा हा ओह् अज्ज खत्म होआ करदा। ओह् प्यार मुहब्बत जेह्ड़ा पराना ऐ ओह् खत्म होआ करदा। रिश्तें दी, जां अस दिक्खने भाई ग्रां दे बिच कुसै बगानी धी गी बी अपनी धी समझदे हे लोक, पर अज्ज दा टाइम बक्खरा होई गेआ। अज्ज शरीकें दी, अपने ताए चाचे दी कुड़ियें गी बी कोई, दिक्खो, यकीन निं रौंह्दा। एह् समाज दी तब्दीली ऐ, कलयुग इस्सै गी आखदे न भाई कलयुग दा प्रकोप आवा करदा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। दोस्तो, ग्रां चुड़वाल दे बिच जि'यां असें जिक्र कीता कि इत्थै बड़ा सोह्ना इक देव स्थान ऐ, ओह् देव स्थान ऐ जोगी बाबा दा। जोगी बाबा दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। उम्मीद करने आं कि थुआढ़े बी मनोकामना घर बैठे दे पूरी होग। अते इत्थै ओह् दो पत्थर बजाइयै जोगी बाबे दे अग्गें मुराद जेह्ड़ी बी कीती जा, ओह् घर बैठे पूरी होंदी ऐ। इक बजुर्ग बैठे दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् इतिहास ऐ इस मंदर दा, किन्नी आस्था ऐ लोकें दी इस मंदर कन्नै जुड़ी दी, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बजुर्ग जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ सतपाल शर्मा। सतपाल शर्मा जी, आखदे भई हर ग्रां दे बिच कुसै ना कुसै देवी देवते दा जेह्ड़ा ओह् आशीर्वाद बनियै रौंह्दा ऐ, तां गै ग्रां जेह्ड़ा ऐ ओह् फलदा फुलदा ऐ। जी। और थुआढ़े ग्रां च जोगी बाबा दा केह् इतिहास ऐ, कि'यां बाबा इत्थै आए ते कि'यां उं'दी स्थापना होई? मतलब, ओह् बचपन कोला गै इत्थै रौंह्दे हे, इस स्थान पर। इत्थै इक बड़ी दा वृक्ष हा ते उं'दे थल्लै गै रौह्ना। ते जेह्ड़े माल चारने आह्ले, गवां चारने आह्ले न, उं'दे कन्नै गै उं'दा जैदा लगाव हा। जी। ते फिर उं'दे गै लोकें रोटी बगैरा दा इंतजाम करना। ते उं'दा असली नांऽ हा सुचेत नाथ। ते इत्थै बड़ी दे कंढै लोकें जेह्ड़ा बी औंदा हा ना, जेह्दा बी गौ मैंह् जेह्ड़ी ऐ, दुद्ध नमां होंदा हा, पैह्लें 21 दिन दे बाद, जिसलै सुच्चा होने दे बाद, ओह्दै चाढ़ना ते ओह् उच्चे सुनदे हे बाबा होर, ते इस करी दो पत्थर बजाइयै ते अवाज करियै ते अपनी जेह्ड़ी सुक्खन कीती दी होंदी ही, ओह् पूरी करदे हे। जी। इक चड़गवाल गै पिंड नेईं, बल्कि पथवाल दे सत्त पद्धर, छपाकी, लदोआल, एह् टांडा, सब लोक जेह्ड़े न, खीर बनाइयै, दुद्ध आह्नियै, देहीं लेइयै ते ओह् चाढ़दे न ते अपनियां मिन्नतां मनदे न। जेह्ड़ा बी पशु गी कोई बी नुक्स होई जा, बमारी होई जा, उं'दे सुक्खन कीते दे गै, कोई टीके दी लोड़ नेईं ही, कोई कुछ नेईं ही, सब ठीक होई जंदे हे। ते जेह्ड़े बच्चे इत्थूं दा हीरानगर पढ़न जंदे हे, 10-12 किलोमीटर पर, ते बैवान तरनाह ही डरदे हे। लेकिन इत्थुआं जोगी बाबै मत्था टेकियै उस वृक्ष थल्लै, ते ओह् इट्टां जेह्ड़ियां लाई दियां, छोटी इट्टां जेह्ड़ियां हियां, उत्थूं दा, पाकिस्तान च भट्ठे होंदे हे, उत्थूं दा आह्नियै ते इं'दी थड़ी ही बनाई दी। एह् पूजा करा दे हे ते इक गुफा च जिस बेल्लै, तां केह् होआ भई, उ'नें आखेआ भई इस गुफा गी उप्परा बंद करी ओड़ो, इन्ने चिरै बाद खोह्लेओ। जिस बेल्लै खोह्ली तां बाबा होर उत्थै नेईं होए हे, ओह् रूहानी शक्ति ही ते ओह् चली गेदे हे, कोई हरिद्वार गेआ तां उत्थै उ'नेंगी दर्शन होए। जी। ते जदूं कोला गै लोकें गी विश्वास होई गेदा कि बड़े पुज्जे दे बाबा हे, ते सभनें लोकें उसी मानता दित्ती। हर साल जिस बेल्लै नमीं फसल त्यार होंदी ऐ स्यालै, तां कत्तै म्हीनै एह्दा मतलब भंडारा, सब लोक, हर जाति दे लोक शामल होंदे न, कोई कुसै च इम्तियाज नेईं होंदा। ते जिस बेल्लै बच्चे जंदे हे स्कूल, मत्था टेकियै जाना, अग्गें शमशान घाट हा, कदें उ'नेंगी डर नेईं लग्गा। ते जिस बेल्लै बी डर लग्गना ते एह्दा नांऽ लैना ते बिल्कुल शांत होइयै उठी औना ते हर इक दी सुक्खन पूरी होंदी। बिल्कुल सनांदे न भई पराने जि'नें अपने आप गी पूजा पद्धति करियै देह त्यागी दी बी होऐ, उं'दा आशीर्वाद उस जगह कन्नै रौंह्दा ऐ। इक जि'यां तुस गल्ल करा करदे भई डंगर बच्छा कोई बमार होई जाना ते इत्थै मन्नत कन्नै ठीक होई जाना। पैह्ले चिकित्सक जेह्ड़े हे, ओह् बड़े घट्ट लभदे हे। ते आखदे भई देवी देवते गै अपने परोपकार करदे हे ते ओह्दे कन्नै सारा सरिस्ता चलदा हा। हून ग्रांऽ चड़वाल जेह्ड़ा ऐ, जि'यां तुस आखदे भई चरवाहे जेह्ड़े ते चरवाल जेह्ड़े मते होंदे हे, कुतै उस्सै नांऽ कन्नै चरवाल दा चड़वाल बने दा जां कोई होर इतिहास हा? मतलब इक चिड़ू जट्ट हा। जी। ते ओह्दे नांऽ पर गै मतलब एह् पिंड दा नांऽ चड़वाल पेदा ऐ। जी। हां। किन्नी आबादी ऐ थुआढ़े ग्रांऽ दी लगभग? लगभग 15 क ज्हार होनी ऐ। मतलब इक निक्का मुट्टा कस्बा आखी सकने अस, हून ग्रांऽ बी नेईं, कस्बा बनी चुके दा। बिल्कुल, बिल्कुल। और इक जि'यां अस दिक्खा करने भई हर जाति दा गुलदस्ता होंदा ग्रांऽ च। बिल्कुल। ते जिसलै कोई आखदे भई खुशी गमी होऐ ते सारे इकमुट्ठ होई जंदे, इकजुट्ट होई जंदे। क्या? हां, बिल्कुल जी, सभनें जातियें दे जरा बी कुसै गी तकलीफ होऐ, सब कट्ठे होइयै ते ओह्दा समाधान करदे न। इ'यै लेहा प्यार मुहब्बत क्या शैह्रें च लभदी जि'नें ग्राएं च अजकल ऐ? नेईं, इ'यै जेही नेईं, ग्राएं च अजें बड़ा मतलब प्रेम भाव ऐ। इक गल्ल चाचू जी, दिक्खने आं भई अज्ज ग्राएं च बी तब्दीली आवा दी, इक भैड़ी कुरीति साढ़े बच्चें च आवा करदी ऐ, ओह् ऐ नशे दी। पैह्ले कोई बच्चा अगर नशा करदा हा सिगरट बीड़ी दा, ते कोई बजुर्ग सामनै औंदा हा, ओह्दे कोला डरदा हा ते नजर झुकाइयै चलदा हा। अज्जकल बच्चे जेह्ड़े न, ओह् मुन्ने कुंजियै कोले लंघदे न, उसलै बजुर्गें दे मना च केह् होंदा? बड़ा दुख होंदा ऐ जिस बेल्लै बी कोई बी ऐब च फसे दिखदे न, लेकिन साढ़े पिंड च ऐब निं ऐ। साढ़े बच्चे बड़े सुलझे दे न ते सगुआं बाकी आह्लें बी एह् समझांदे न कि एह्दे कोला दूर रौह्ना। बीड़ी, सिगरट, जेह्ड़ी गांजा, दूआ त्रीया, इत्थै कोई बी निं ऐ, मतलब। एह् बड्डा डर मिगी लगदा जोगी बाबा दा। हां, सब उं'दा गै प्रभाव ऐ। जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो भई जिस ग्रां दे बिच, जिस घर दे बिच और जिस मतलब स्थान दे उप्पर लोकें दी आस्था जुड़ी दी होऐ, पूरा ग्रां मिलियै इ'नें इत्थै दिक्खो नवरात्रें दे ध्याड़े च इत्थै साख बी लाई दी, माता दी पूजा अर्चना बी करदे न। जिसलै पूरा इक कुंबा गै, पूरा ग्रां गै और लाग्गे बागे दे सारे ग्रां आइयै इक देवस्थान गी पूजन, उं'दे पर आस्था करन, आशीर्वाद लैन, ते बच्चे बी जेह्ड़े सद्बुद्धि आह्ले होंदे न। नेईं तां अज्जकल बुद्धि भ्रिश्ट होना कोई माड़ी दूर दी गल्ल नेईं। थोह्ड़ा हारी कुसै कन्नै दोस्ती पाई लैओ ते बच्चे मैंटें च गै घर भैड़ियां चीजां लेई आंदे न। पर इस ग्रां पर जोगी बाबा दी किरपा ऐ ते अस बी चाह्न्ने हमेशा बनी र'वै और मेरे प्रदेश पर बी बननी चाहिदी, जेह्ड़ा अज्जकल पंजाब दे कन्नै बसदे इलाके दी, जि'यां पंजाब च पैह्लें उड़ता पंजाब ही ते अज्जकल साढ़ा जम्मू कश्मीर बी कुसै नशे कोला नेईं बचा करदा। पर नौजवानें गी इक सनेहा दिन्ने आं अस जरूर, में इस खुआन कन्नै, आखदे, लत्तां गेइयां, अक्खां गेइयां, लत्तां गेइयां, अक्खां गेइयां, बनेआ रूप करेला, कि'यां हून खड़पैंच खुआना, कि'यां दिक्खना मेला। ओह् पराने गै खड़पैंच होंदे हे जेह्ड़े लट्ठ लेइयै चलदे हे, अपने डंड बैठकां कड्ढियै, डौले कड्ढियै, ते खास करियै अपनी जेह्ड़ी सेह्त दी ओह् नुमाइश करदे हे छिंजें च जां फिर बसाखी दे मेले च। पर अज्ज जेल्लै चिट्टा जेहा भैड़ी चीज आई दी, ओह् साढ़े समाज गी खोखला करा करदी ऐ। एह् सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून कुसै होर माह्नू कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं। दोस्तो, ग्रां दे छोटे-छोटे नौनिहाल अस दिक्खा करने आं भई कसरत करियै अपने शरीर गी तंदरुस्त करा करदे न। क्यों तंदरुस्त करा दे? क्योंकि ग्रां दे नौजवान जेह्ड़े न, ओह् खास करियै कोशिश करदे न भई आर्मी च भर्थी होना, अफसर बनना और देश दी सेवा करना। साढ़े कन्नै कुछ नौजवान खड़ोते दे न, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ रोहित शर्मा। रोहित जी, केह् कम्म करदे ओ? में नौकरी करना एग्रीकल्चर डिपार्टमेंट। एग्रीकल्चर च आखदे ग्राईं बंदा जिसलै एग्रीकल्चर च होऐ ते एग्रीकल्चर च बड़ी जरूरत ऐ। अज्ज अस दिक्खा करने भई अज्ज दा जेह्ड़ा नौजवान ऐ, ओह् खेतीबाड़ी कोला दूर नट्ठने दी कोशिश करा करदा। आखदे भई चार पैसे लब्भी जान, जमीन बेची ओड़ो, पर खेतीबाड़ी निं होंदी। केह् आखना चांह्दे भई जेह्ड़ा साढ़े पराने किसान हे, ओह् जमीन गी अपने मां कोला बी उप्पर मनदे हे, पर अज्ज दे जेह्ड़े नौजवान न, ओह् आखदे भई खेतीबाड़ी दी लोड़ हैनी, जमीनां बेचो कुतै प्लाट बनाइयै। हां, जेह्ड़े अजकल दे लोक ऐ ना, ओह् जेह्ड़े दूइयें चीजें आह्ले पासै ज्यादा जंदे। ओह् सोचदे कि जमीना चा कक्ख निं लब्भना। ते जो अजकल दी जेह्ड़ी नमीं-नमीं टैक्नोलाजियां आवा दियां, हून एग्रीकल्चर डिपार्टमेंट बड़ी-बड़ियां ज्यादा स्कीमां देआ दे न। कुतै ट्रैक्टर पर स्कीम देआ दे आ, कुतै हल्लें पर स्कीमां देआ दे न, कुतै कैसे पर स्कीमां, पर साढ़े पिंडे पता निं ऐ केह् चीजां न, केह् नेईं। इत्थें साढ़े पंचैत घर होर सरपैंच साह्ब होरें जिसलै एग्रीकल्चर आह्ले आंदे न, एह् ज्यादातर जिन्ने लोक हैन, एह् ध्यान निं दिंदे ज्यादा एग्रीकल्चर। एह् सोचदे भला इ'यां गै कम्म ऐ, पर बाह्र दिक्खना होऐ ना, इन्नियां-इन्नियां स्कीमां, 50-50 लक्ख रपेऽ दी सब्सिडी आंदी ऐ ते 25-25 लक्ख रपेऽ दे जेह्ड़े सरकार 25-25 लक्ख रपेऽ दी सब्सिडी देआ दे। 50 लक्ख रपेऽ दी जि'यां कोई स्कीम आई दी ऐ ते 25 लक्ख रपेऽ दी ओह्दे पिच्छें सब्सिडी होंदी। लक्ख रपेऽ दा जि'यां ट्रैक्टर 4 लक्ख दा ते ओह्दे पिच्छें बी 2-2 लक्ख रपेऽ दी सब्सिडी ऐ, पर साढ़े पिंड लोकें गी पता निं। आखने दा भाव ऐ कि सरकार ते कोशिश करा दी ऐ किसानें गी उत्थान करने वास्तै, किसानें दी रोजी रोटी जेह्ड़ी ओह् कमा दा ऐ, ओह्दी इनकम बधाने वास्तै, जि'यां भरोसा बी कीता हा। पर फिर बी अगर किसान कम्म गै निं करै ते फिर खेतीबाड़ी कु'न करनी? विश्वास जेह्ड़ा दिलाना बड़ा मुश्कल ऐ किसान गी। अज्ज अस दिक्खा करने भई पैह्ले सिर्फ दो तिन्न फसलां गै होंदियां हियां, कनक राही लेई, मक्क राही लेई, जां पैह्ले पराने लोक फिर बी अच्छा करदे हे कि जेह्ड़ियां दालां बी रांह्दे हे ते तिल बी रांह्दे हे, जेह्ड़ी मैंह्गियां कैश क्रॉप गिनी जंदियां हियां। अज्जकल क्या ओह् फसलां विभाग आह्ली तरफा दा कोशिश होआ करदी लोकें गी जागरूक करना भई कैश क्रॉप लाई जा? हां, ओह् कैश क्रॉप लानी चाहिदी। में सांबै कम्म करना, उद्धर सांबै गै मेरा जोन ऐ, ते उद्धर में दिक्खना जेह्ड़े साढ़े डिपार्टमेंट दे बंदे न, बड़े ज्यादा कैश क्रॉप, मिलेट होई गे, बाजरा, ज्वार, होर साढ़े जेह्ड़े इद्धर पिंडे घट्ट लोक लांदे ज्वार जां बाजरा, फ्ही ओह् मोटे अनाज घट्ट लांदे, ते ज्यादातर साढ़े इद्धर इ'यै लांदे, कनकां लाई ओड़दे जां फ्ही 6 म्हीने दी लाई ओड़दे, धान लाई ओड़दे। बक्खरी बक्खरियां चीजां लानियां चाहिदियां। एह् सोचदे कि कड्ढियै कोई ओह् जि'यां हून ओह् लाए, मांह् लाए, ते अजकल फंड दा ओह् करदे कोई निं कि इन्ने खुंडने कु'न ऐ ते फलियां कु'न खुंडनियां। ते जेह्ड़े कुछ ऐ ना, डेली फसल चाहिदी। हां, जेह्ड़े टैक्नीकल बंदे ना, ओह् केह् करा दे, ज्यादातर एग्रीकल्चर आह्ले पास्से ही आवा दे। में दिक्खे जेह्ड़े बड्डे बड्डे बिजनेसमैन ऐ, ओह् ज्यादा एग्रीकल्चर, कि'यां पैसा बड़ा इद्धर, सरकार जेह्ड़ियां बड़ियां ज्यादा स्कीमां देआ दियां। ते जेह्ड़े स्हेई जेह्ड़े एग्रीकल्चर दे बंदे ना, जेह्ड़े किसान ऐ, उ'नें पता निं लग्गा दा इं'दे बारे। ते इं'दा फायदा जेह्ड़े लै दे ऐ, बिजनेसमैन, शाहूकार लै दे। बिल्कुल। एह् बड़ी ज्यादा स्कीमां आंदियां, पिंड साढ़े इत्थै पता गै निं ऐ। में ते हून गै 2 म्हीने होए ज्वाइन कीते दे, ते मिगी पता चलेआ कि किन्नी ज्यादा स्कीमां, किन्ना ज्यादा पैसा जेह्ड़ा सरकार अज्ज साढ़े प्रधानमंत्री ने बी इक आह्वान कीता ऐ कि मिलेट जेह्ड़ियां न, ओह्दी फसल तुस लाओ, और मिलेट पिज्जा बी अजकल मेरे ख्याल च बाजार च पुज्जन लगा। क्योंकि लोकें दियां हड्डें गोड्डें च ओह् दम निं रेह्दा, जेह्ड़ियां फसलां हून खा करदे अस मलावटी फसलां न, पर मिलेट्स जेह्ड़े ओह् मुट्टा अनाज हा, ओह्दे खाने कन्नै सेह्त बी तंदरुस्त रौंह्दी ही। बिल्कुल। हां, सच। ढोडे अजकल लोक अज्ज ते खंदे निं ऐ, पैह्ली गल्ल इ'यै कि छड़े उ'ऐ खंदे, आटा होई गेआ, फुलके खाद्धे ते चली गेआ कम्म। ओह् आटा खान, फुलके खान, तां बी मोमो ते बिस्कलां आई गेदियां, कोई ओह् खंदे न। मोमो ते बिस्कलां उ'ऐ खंदे न। ते पैह्ले लोक केह् करदे हे, दालां जि'यां चार दालां, कुतै माहें दी दाल लेई लेई, चने लेई लेई, बिच मिक्स करियै ते ओह् प्यांदे हे, ओह् खंदे हे। बडलै दो ढोडे खाद्धे ते शामीं धोड़ी मस्त भुक्ख नेईं लगदी। बिल्कुल सच्च गलांदे न भाई, पैह्ले सवेरे दा खाद्धे दा होऐ अनाज ते पूरा दिन भुक्ख निं लगदी। इक होर नौजवान, केह् नांऽ भाई जी? अभय शर्मा। अभय जी, अज्ज नौजवान दा किन्ना कर्तव्य बनदा साढ़े देश दी तरक्की वास्तै? जि'यां अस आखा ने आं भाई, साढ़ा देश जेह्ड़ा ऐ पंजमें स्थान पर आई गेदा। अज्ज अस जिसलै जीडीपी दिक्खने, लोकें दी विकास दर दिक्खने आं, ओह् उच्ची होआ करदी। किन्ना फख्र होंदा कि साढ़ा देश जेह्ड़ा तरक्की च ऐ? बहुत फख्र होता है, हमारा देश तरक्की में जा रहा है। डोगरी च बोलो तां फिर फख्र होऐ। बड़ा फख्र होंदा कि साढ़ा देश तरक्की पर जा दा ऐ। अगर समाज दी गल्ल करिए, साढ़े चड़वाल दी गल्ल करी जा, ते साढ़ा जेह्ड़ा नौजवान ऐ, इ'यै सब तों जैदा डिवलपमेंट करा दा अपने चड़वाल गांव दी। ते जिन्ने बी साढ़े युवा मोर्चा ऐ, ओह् इ'यै सारा कम्म करवा दा साढ़े चड़वाल दी डिवलपमेंट लेई। आपूं बिच्चें किट्ठे होइयै तुस कोशिश करदे ओ। इक होर नौजवान ऐ भाई जी, केह् नांऽ? मेरा नांऽ रोबिन शर्मा जी। रोबिन जी, जि'यां आखदे भई पराने अस दिखदे भई कोई कुसै ग्रांऽ दा कुसै कुड़ी दा ब्याह् होना, ते लोक केह् करदे हे, पराने नौजवान जेह्ड़े होंदे किट्ठे होइयै सगले ढोने, गुड्डियां लानियां, ओह् खट्टां ढोनियां बरात दी आओ भगत वास्तै, और उं'दे घर आह्लें गी पता नेईं ही होंदा, इक समूह बनी जंदा हा पूरे ग्रांऽ दा। क्या ओह् चीजां दोबारा बापस आई सकदियां न ग्रांऽ बिच कि इकजुटता होऐ? हां, आई सकदियां न, पर साढ़े जोगी बाबा दी कमेटी ऐ, साढ़े कोल हर इक टाइप दे बर्तन न। हां जी, जे बी भांडे शांडे, जो बी पिंड दे सगले, एह् अस ही पजाने आं घर। केईं आटो लेइयै आंदे, उं'दे कन्नै बी हैल्प करने आं। जोगी बाबा दी कमेटी कोल सारे भांडे हैन, जो बी होंदा कुसै दे पिंड घर जिन्ना बी होऐ प्रोग्राम, सारा इद्धरा ही जंदा ऐ। होर हैल्प दी गल्ल आई गेई, साढ़ी जोगी बाबा कमेटी जिन्ने बी गरीब दे लोक न, सारें दी हैल्प करने दी कोशिश करदे न होर करदे बी हैन कोशिश। हां जी। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न, जिस ग्रां दा नौजवान इकजुट होऐ, इकमुट्ठ होऐ, उस ग्रां दी तस्वीर बदलने गी कोई नहीं रोकी सकदा। क्योंकि अगर मनमुटाव अस दिक्खने, ओह् बी नौजवानें च होंदा, पर जे इस ग्रां च मनमुटाव नहीं ऐ, इकमुट्ठ न, ओह् जोगी बाबा दी बजह कन्नै, ते फिर एह् ग्रां जरूर तरक्की करग। ग्रां दी फिर होर टोह् लैने आं, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। अंब दी डाली ते कोयल बोले, मार ताड़ी उड़ारनियां। बीर मेरा कैह्दे ते रुस्सेआ? हून रुस्सने आह्ली गल्ल बाद च पुच्छने आं, पैह्लें जेह्ड़ी नार बैठी दी उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रमा। रमा जी, हां जी। पता लग्गेआ भी सांबै प्योकियै ते चड़वाल सांबै दे तुस आई गे। सच्च गल्ल ना? हां जी। इक गल्ल, आखदे बीर कन्नै भैनू दा बड़ा रिश्ता होंदा, और जिसलै बीरा दा ब्याह् होंदा ते भाई केह् आखना, भैनू दी अड्डी निं लगदी घर। ओह् ते है, स्हेई ऐ। आई दियां भरजाइयां घर? हां जी। भरजाई। हां। किन्नियां न? दो। दो भरजाइयां घर गै चंगियां जां जेल्लै तुस उत्थै जाओ ते तां बी चंगियां होंदियां? नेईं, इ'यां बी चंगियां न ते घर जेल्लै जाओ उसलै बी चंगियां गै न। उसलै ते उसलै पता लगदा जे 2-4 दिन मते कड्ढी लैने होन ते। नेईं, नेईं, मते होई गे न। इक ते हून साल होई जाना, एह् साल निं होआ, थोह्ड़ी देर गै होआ। ते दूई दे मती देर होई ब्याह् होए दे। नेईं, ओह्दा ब्याह् ते नमां चिर जां नमीं होऐ भाएं परानी होऐ, पर जे ननान मता चिर र'वै ते फिर मत्थे त्रिबड़ी तां पौंदी। नेईं, नेईं, अस जंदे निं मते दिन। अस घड़ी भर जन्ने ते आई जन्ने जल्दी गै। तुसें चड़वाल सांभी लेआ, उ'ऐ खरी गल्ल ऐ, ते जे सांबे परतियै फराटी मारी ते फिर त्रिबड़ी औनी। ओह् ते ऐ। इक गल्ल, जि'यां अस दिक्खने आं भई कुड़ियां जिसलै अपने प्योकै घर होंदियां न, पूरा राज करदियां न, अपने हत्थें घर बनांदियां न। मुड़े गी रपेऽ कोई 100 खर्चने गी देना होऐ मां प्यो ने, ते शामीं पार्टी करियै घर आई जंदे। कुड़ी गी रपेआ 100 थ्होऐ ते मेरे ख्याल घरा दी साज समान दी चीज लेआंदी। कुड़ियां घर बनांदियां ते मुड़े घर जुआड़दे न। पर उस्सै घर च जिसलै कुड़ी विदा होंदी, पराया धन होई जंदी, ओह्दा हक्क क्या खत्म होई जंदा? नेईं, हक्क ते थोह्ड़ा खत्म होई गै जंदा। नेईं, तुस आखा दे नेईं। पता उसलै लगदा जिसलै भरजाई दे सोफे पर कोई जागत थुआढ़ा कोई बैठे दा होऐ ते बिंद हारा चीरा कराई ओड़ै बलेटा दा, फिर केह् होंदा? फिर धक्के। एह् मजाक आह्लियां 50 गल्लां, पर आखदे ननान भरजाई दा रिश्ता अगर स्हेली आंगर होई जा, नेईं, नेईं, ते उस तों बड्डा आंगर लेखा गै असें रक्खे दा ऐ, कोई ओह् वाली गल्ल निं ऐ। गल्लै गल्लै हून सारियां इक्को वालियां थोह्ड़े होंदियां न। नेईं, अपनी तरफा दा तुसें स्हेलियां आह्ला रक्खे दा ते अगलियां बिच्चा नेईं, नेईं, अजें ते ठीक गै न, अजें कुछ नमीं नमीं आई दियां न। नमियें ते सगन पौंदे रौंह्दे न। खुश रखदियां न। हां जी। इक चीज होर ऐ, धियु ने जिसलै अपना घर छड्डी ओड़ेआ, असली घर केह्ड़ा होंदा ओह्दा? असली घर सौह्रे घर गै। मन्नेआ जा तां? मनदियां हैन? हां जी। हां। मनदियां हैन? हां। पर मता ध्यान पिच्छे जंदा। पिच्छे बी जंदा ते दोनों बक्खी दिक्खना गै पौंदा। पर इक आह्ली बक्खी रक्खना होऐ ते आखदे बड़ा तोड़ निभदा, ते जे अग्गें पिच्छे नजर जा दौनें आह्ली साइड। नेईं, दोनों बक्खी दिक्खना पौंदा। दौनें बक्खी अगर कोई होर होई गेदा सामने आह्ला ते फिर पिच्छे कैह्ली दिक्खना? नेईं, तां बी जिन्नी देर होई सकदा दिक्खने ते पौंदा, उद्धर बी दिक्खना पौंदा, ज्यादा देर बिच्चे बारें गै दिक्खना चाहिदा, बार बार दिक्खो ते फिर तां बी खराब होई जंदा, आखदे नजर लग्गी जंदी। ओह् ते है। इक चीज ऐ, हां जी। मां जिन्न जन्म दित्ता, हां जी। इक मां जिन्न पलाए दा पुत्तर देई ओड़ेआ, दौनें माएं च केह्ड़ी मां चंगी होंदी? जेह्ड़ी अपनी मां होंदी, ओह् बी चंगी होंदी ते सस्स मां बी चंगी गै होंदी, दोनों चंगियां होंदियां न। मुश्किल हून डाढा दोनों ही जवाब। थोड़े आखी सकदे। एह् जवाब बड़ा डाढा पुच्छी ओड़ेआ। दोनों ही दिक्खने पौंदा। दोनों ही दिक्खने पौंदा। इक मां जिन्न जन्म दित्ते दा, अगर कोई गलती होई जा, ते चंड धफ्फा पेई जा, हां जी। ते कक्ख निं होंदा, 2 मिंट अत्थरू निकलदे ते बस चुप्प होई जंदे, फिर परतियै खुश होई जंदे, ओह्दे नै मिली जंदे। हां जी। दूई बक्खी सस्स कुतै इक घरैखी चाढ़ी ओड़ै ते फ्ही केह् होंदा? उसूल। उ'आं मन करा दा बोलने गी, बोलन निं होआ दा। हून इन्ने केह् बोलचै? सस्स लाग्गै बैठी दी ऐ। नेईं, ओह् ते निं आए दे हैन। पता लग्गी जाना घर। सस्स गी थोड़े आखना होंदा कुछ बी। सस्स हून जेह्ड़ी ऐ ते उ'ऐ अपनी मां गै समान गै ना। भाई, सस्सू गी आखना निं चाहिदा, उ'न्नै पले पलाए दा पुत्तर थुआढ़े हवालै कीता, कैह्ली आखना उसी? की आखना उ'नें कुछ? नोट कमाइयै कौन आह्नदा घर? इन्नी गल्ल थोड़े आखना होंदी पर कुसै। नोट कमांदा कौन ऐ, पुत्तर ना? हां जी। जां लाड़ा? कौन कमांदा? उं'दा पुत्तर गै कमांदा। थुआढ़ा लाड़ा नेईं ना कमांदा, फिर तनखाह् ते माऊ कोल जानी चाहिदी। ओह् बी दोनों कमांदे न। हक्क कोह्दा होआ ओह्दे तनखाही पर? हक्क लाड़ी दा ज्यादा ऐ जां माऊ दा? जिसलै ब्याह् होई जंदा ते फिर लाड़ी दा होई जंदा। पैह्लें मां दा होंदा। मतलब जिसलै पढ़ाना लिखाना खर्चा करना उसलै मां दा हक्क। हां जी। ते जिसलै कमान लगी पवै पुत्तर उसलै लाड़ी दा। आहो। ते मां प्यो बेचारे केह् करन जेह्ड़े अपनी सारी पूंजी जोड़ी दी होऐ ते ओह् पुत्तरै पढ़ाने लखाने च गै लाई ओड़ी। आहो। दोस्तो, 50 गल्लां हस्सा दियां, पर सच्चाई बी ऐ। आखदे जिन्ने चिर स्कूलै पढ़दा उसलै पुत्तर माऊ दा, जिसलै कमाइयां करदा उसलै पुत्तर लाड़ी दा। अगर लाड़ी दा नेईं बी बनै ते अज्जकल भाई एटीएम चले दा ते लाड़ियां एटीएम खोही लैंदियां, माऊ तक्कर निं पुजदा। एह् गल्लबात दा सरिस्ता चला दा। इक सोह्ना जेहा होर गीत सुनने आं, फिर कुसै दा होर मन टटोली उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, एह् जेह्ड़ा घोड़ी रूपा अस गीत सुना करदे हे, किन्नियां खुशियां होंदियां उस मां गी, जेह्ड़ी मां निक्के जेह् बच्चे कोला लेइयै, जिसलै बच्चा जन्म लैंदा, मावां कोशिश करदियां बच्चे दे सिरै गी मालश करदियां। आस्ता आस्ता बच्चा जि'यां बड्डा होंदा, घुंघराले बाल होंदे, घुंघराले बालें दी फिर मां केह् होंदा, मुंडन करोआंदी, मुंडन दे बाल सांभियै रखदी, फिर उस दिना दा इंतजार करदी जिस दिन बन्नड़ा घोड़ी चढ़ै ते उ'नें बालें कन्नै फिर उसी छुआइयै ते फिर उसी चलांदे। बड़े चाऽ करदियां मावां पूरे। पुत्तर उन्ने तक्कर गै मां, फिर ओह्दे बाद च। दिक्खो, एह् बगानियां धियां बी लेऔनियां ते मता हक्क उं'दा होंदा। मां, जिसलै घोड़ी चढ़दा पुत्तर ते मावां इक गीत गांदियां न। हां, गांदियां। आखदी, "मत्थे ते चमकन बाल मेरे बन्नड़े दे।" हां। पर मां, जिन्ना चिर माऊ दा हत्थ होंदा, आखदे मत्थे पर बाल चमकदे। हां। ते साल्लै बाद जे कुतै लाड़ी दा हत्थ फिरी जा, ते उ'ऐ घोड़ी आई जंदी ही, "मत्थे पर नेईं लभदा इक बी बाल साढ़े गंजड़े दे।" माऊ दे हत्थै च फिर शक्ति ऐ मां, बाल रौंह्दे सिरा च। हां। ते लाड़ियां? फ्ही दिक्खो, मता फ्ही उं'दा गै हक्क, फ्ही लाड़ियां भाएं किश आखन, फ्ही उं'दी गै सुनदे ओह्। ताइयें घसी जंदे। हां। उड्डी जंदे जिसलै हत्थ होंदे। पर माऊ दा हत्थ रौह्ना चाहिदा सिर्फ। हां, रौंह्दा ते ऐ मां दा, पर फ्ही बी अज्जकल बी ओह् आखदियां भई एह् मां कोल बैठी दी ते खरै पैसे मंगा दी ऐ, ते बंदा साढ़ा गै। ते जिसलै पुत्तरा गी पढ़ाना, उसलै कु'न दिंदियां हां? मां गै। ते फिर मामे दा हक्क निं ऐ केह् मंगना? दिक्खो, मता उं'दा होंदा फ्ही। बच्चा उं'दा होंदा मता, मां दा। मावां जिगरा करी लैंदियां, पर ओह् निं जिगरा करी सकदियां। चलो, अज्जकल दुनिया दे कन्नै गै, ठीक ऐ। अज्जकल दुनिया कन्नै बच्चा, कोई इक कन्नै थोह्ड़ा। अज्ज साढ़े कन्नै, कल उं'दे कन्नै। मां, जागतें गी लुट्टने दा इक ध्यार बी आवा दा ई अग्गें। ओह् बच्चा, उ'नें अपनी मर्जी दे देने, मंगियै थोह्ड़े लैंदे। मां, मर्जी दे निं ओह् देन होंदे। बड़ा कलेजा इ'यां इ'यां होंदा ई जिसलै देन। आखदियां, "भाई, थुआढ़ी लंबी उम्र दा बर्त रक्खना, पर सिनक खीसै लग्गी जंदी।" चलो बच्चा, देने ते नूंहैं गै, थोह्ड़े दित्ते तां ते मते दित्ते तां। दिंदियां ते पुत्तरा पिच्छें गै। हां, दिंदियां ते पुत्तरा पिच्छें, पर इक बर्त मां बी रखदी ऐ, ओह्दे पर खर्चा कक्ख निं होंदा। चलो। ओह् तुस बी रखदियां ना उ'आं भुग्गे दा बर्त? हां, अस बी रक्खने बच्चा। ते भुग्गे बर्ता गी थोह्ड़े खर्चा होंदा, जागत खुश होंदा, "भाई, मेरी मां ने बर्त रक्खे दा।" बर्त रक्खे दा। कि ओह् खीसेआ पैसा निं जाना। हां। पर शक्ति केह्ड़े बर्ता च होंदी मां? सारें जगह होंदी बच्चा, जेह्ड़ा दिला च रक्खना होऐ, मना च। ओह् जेह्ड़ा निस्वार्थ बर्त मावां रखदियां ना, शक्ति मां ओह्दे च होंदी ऐ। होंदी ऐ, हां। ते जेह्ड़ियां लुट्टदियां ना, ओह् बी शामीं पर परतियै रिश्वत दी थाली लेइयै माऊ दे पैरें हत्थ लांदियां, आखदियां, "आशीर्वाद देओ, जे उं'दे च शक्ति होऐ ते तां ते बर्त फिर रक्खन।" शक्ति कोह्दी होई, माऊ दे पैरें च? हां, माऊ दे पैरें। शक्ति पुत्तरा भगवान दी होंदी। ठीक ऐ। भगवान कोला बी बड्डा दर्जा मां प्यो दा होंदा। मां प्यो दा होंदा। अगर मन्नेआ जा मां। हां। इक गल्ल मां। हां जी। सुक्की गेदियां झूरी झूरियै। केह् करना बच्चा, भैऽ गै इ'यै जेही यार, केह् करना? मां, पैह्लें इ'यै जेही गै। पुत्तर ब्याह्ने कोला पैह्लें ते खरियां हां सुनेआ। नेईं बच्चा, इ'यै जेहियां, होई गै जंदा। बच्चा, जि'यां जि'यां स्याने हो ते फ्ही इ'यां इ'यां सेह्त घटदी गै जंदी, बधदी थोह्ड़ी ऐ। मां, छड़ियां कचीचियां बट्टियां दियां। तुस भाएं किश आखो बच्चा। पर खोए दा निं। तुस बी मेरे पुत्तर गै। बिल्कुल, पुत्तरै आंगर हक्क समझियै में मन्नना, में दर्द समझना मावें दी। मतियें मावें कोल बौह्ना ना, मिगी पता होंदा केह् होंदा मां। ओह् दिक्खो, पिच्छुआं थोह्ड़े करा दियां, "मां, घट्ट बोलेओ, टीवी च औना।" इक गल्ल मां, जेह्ड़ा थुआढ़ा बेल्ला हा, हां जी। जिसलै तुस नूंह् बनियै आए, हां जी। उसलै सस्सरियां बड़ियां जोरावर ही। चलो, तां बी बच्चा उम्र कट्टी ओड़ी। तुसें ते कट्टी लेई। हां। अज्ज तुस सस्सरियां बनियां ते नूंहां जोरावर आई गेइयां। केह्ड़े पाप हे कीते दे जेह्ड़ी थुआढ़ी पीढ़ी पिच्छुआं बी दाबे ते अग्गुआं बी दाबे मां? हून निं बलोंदा। चलो बच्चा, कैं निं बलोंदा? हून दिक्खो केह् करना, ते लड़ी लड़ी बी कोई ढंग निं होंदा, शैल गल्ल निं होंदी लड़ाई च। दो जे सस्स नूंह् लड़दियां ते मुड़ियै इक्कै चौंकै बड़दियां। दुखी ते जागतै गी करदियां। लड़न दोऐ ते तां बी दुखी जागत गै, लक्कै फाह् कु'न लगदा मां? जे माऊ गी किश आखग तां बी दुख जागतै गी, ते जे लाड़ी किश आखो तां बी जागतै गी दुख, लक्कै फाह् लग्गी जंदा। मां, जि'यां पैह्ले गल्ल होआ दी ही इं'दे कन्नै, ते भई पुत्तरा पर हक्क ज्यादा कोह्दा, माऊ दा जां लाड़ी दा? बच्चा, फ्ही दौनें दा गै होंदा, लाड़ी दा बी होंदा ते मां दा बी होंदा। ठीक ऐ। किन्ने चिरै तक्कर? जिन्ना तक्कर जीना होऐ, इन्ना तक्कर। ठीक ऐ। मां, पुत्तर कमाई करियै औंदा, जिसलै माऊ दी तली पर कोई 10 पैसे बी टकाई ओड़ै, किन्ना फकर होंदा माऊ गी। चलो। ते जे अज्जै आह्ले एटीएम खोही लैन ते फिर? बच्चा, जिंदे होग एटीएम, ओह् ते खोही लैन, जिंदे नेईं होन, उ'नें केह् खोना? उ'नें पुत्तर खोना। गल्ल सच्ची ऐ जमाने दी दोस्तो, मजाक आह्लियां अस गल्लां करने, पर जमाने च ऐसा होआ करदा। में निं आखना भई इ'नें घरें च ऐसा होऐ, पर अस गल्ल करा दे आं जमाने दी। अगर मां प्यो शिक्षा दीक्षा देइयै ते सानूं पैरें पर खड़ा करदे न, ते साढ़ा पैह्ला फर्ज बनदा मां प्यो दी सेवा करना। किन्ना गै होंदा, जि'यां भगवान गी अस भोग लगाने आं ना, बाशना दे भुक्खे होंदे भगवान, ते सारा आशीर्वाद थ्होंदा। बजुर्ग बी साढ़े कोल मते खर्चे दे उम्मीद निं रखदे। अगर लाड़ी गी पूरा बटुआ देना, बिच्च इक अद्धा नोट अगर माऊ गी देई ओड़ना होऐ, ते मेरे ख्याल च मां प्यो बी खुश होई जंदे। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। दोस्तो, हून कोई इक सोह्ना जेहा गीत सुनने आं। ओह् जागरने आह्ला, जेह्ड़ा ब्याहें च जागरना होंदा हा, बरातां चली जंदियां हियां ते बिच्च नारां बेहियै पिच्छुआं जागरना करदियां हियां। ओह् धमच्चड़े आह्ला गीत बी हून इं'दे कोला सुनने आं, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। नशे दी एह् बंद बोतल ऐ, तैनू पीनगे नसीबां वाले। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत ऐ, एह् खास करियै उ'नें दिनें गाया जंदा हा जिसलै बरातां चली जंदियां हां और पिच्छुआं नारां जेह्ड़ियां न, ओह् खुशी मनांदियां हां। एह् जेह्ड़ियां नारां खुशी मना करदियां, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? राधा। राधा जी, कन्हैया होर कुत्थै न? अंदर बैठे दे। कन्हैया होर अंदर बैठे दे। मेरे ख्याल च राधा कृष्ण दोऐ होंदे ते मजा औंदा हा गल्ल करने दा, पर नशे दी बंद बोतली दी गल्ल करा दे, उ'आं कन्हैया होर उद्धर ते नेईं ना गे हैन? नेईं, ओह् निं जंदे ऐ उद्धर। अज्जकल बंदे घट्ट जा दे, जनानियां मतियां जा दियां। नेईं, साढ़े इद्धर कुछ निं ऐ ऐसा। चलो, बचाऽ होई गेदा, नेईं तां पंजाब आह्ली बक्खी दिक्खो, बंदे जनानियां किट्ठियां गै होंदे न। नेईं, साढ़े इद्धर निं ऐ। शुक्र ऐ उस, मेरे ख्याल च जोगी बाबा दा जेह्ड़ा इद्धर नेईं ऐ। इक गल्ल खास करियै, एह् जेह्ड़ा ब्याहें आह्ला सरिस्ता हा, जिसलै ब्याह् होंदे हे ते जनानियां जेह्ड़ियां सारियां नारां घर बेहियै खुशी मनांदियां हां, मनांदे हे। बंदे जेह्ड़े बराती जंदे हे। अज्जकल बंदा पग्ग शग्ग बाद च पांदा, जनानी सूट बूट पाइयै गड्डी च बैठी दी होंदी। नेईं, ओह् पैह्लें शामीं गै 3 बजे गै ब्यूटी पार्लर पुज्जी गेदी होंदी त्यार तुर होने बास्तै। फिर आए मुड़े गी सेह्रा शूरा लग्गेआ ते ओह् बी नाल बैठी जंदी ते जल्दी गै चली जंदे ओह्। पर मजा केह्ड़ा हा, ओह् जेह्ड़ा घर धमचड़ा पौंदा हा ओह्दे च, जां फिर ओह् जेह्ड़ी खुरलियां डाई दियां होंदियां उ'नें? नेईं, ओह् ते मजा हा पैह्ले आह्ले च। हून के इ'यां जाओ, हली हली करदे ते आओ। हून ते जीभ लपका दी होंदी उद्धर, ओह् मोमो ते पता निं केह् बिस्कलां जेहियां केह् केह् खाने गी उद्धर चला दा होना कम्म। ना, चलो, जैसा जैसा टाइम आग। जैसा जैसा टाइम। पैह्ले ब्याह् होंदे हे, आखदे भई पैह्ला दिन ब्याह् होना, दूए दिन चाब होनी। ओह् चाब दी धाम जेह्ड़ी होंदी ही, बड़ी सोह्नी धाम होंदी ही, बड़े सत्त पकवानी पकदियां हां। पर अज्जकल जेह्ड़ी बराती आह्ली धाम ऐ जां बाद च चाब बी जेह्ड़ी करदे न, ओह् इक्कै लेई धाम होई गेदी। हां जी। ओह्दे च अस दिक्खें चाइनीज फूड जां दूए जंक फूड I गे, पर जेह्ड़े अपने पकवान हे ओह् चंगे हे जां जेह्ड़ा हून अज्जकल सोआद आवा दे न? नेईं, जेह्ड़े अपने हे ओह् चंगे हे। ओह् केह्ड़ा-केह्ड़ा पकवान चेता? बब्बरू ते आई जंदे मेरे ख्याल च, ओरिया आई जाना। हां, मुंगी मांगी दी दाल, होर केह् बनांदे, माता होर सनांदे कुछ। पर घ्यूर बी पकदे हे। हां, घ्यूर बी पकदे हे। पर अज्जकल आह्ले कुड़ियें गी क्या घ्यूर पकाना औंदे न? नेईं, अज्जकल घट्ट गै औंदे न। अज्जकल घट्ट गै औंदे न। अग्गें बड्डी गल्ल, में पिच्छे दे इक होर दिक्खा दा भई नमीं पीढ़ी ने सिक्खना कोह्दे कोला? जि'यां हून पिछले दिनें श्राद्ध चला दे हे, श्राद्धें दियां तित्थां होंदियां हां। हां जी। बजुर्गें गी सारें गी पता भई किन्नी तित्थां, ते जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, क्या इ'नेंगी तित्थें दा पता ऐ? जि'नेंगी इक दो बी निं पता। नेईं, जे अस उ'नेंगी सनागे ते उ'नें चेता रक्खना गै। उ'नेंगी वन टू औंदा, इक दो बी निं औंदा, ते तित्थां कुत्थुआं पढ़ेआ, दूतिया, त्रीतिया कुत्थुआं? आई जंदे थोह्ड़े, थोह्ड़े बहुत जानदे न बच्चे। थोह्ड़े बहुत जानदे न, हां। पर मते सारे नेईं। मते नेईं। मते सारे ते ओह्कियां धारां जानदियां न अज्जकल आह्लियां कुड़ियां, जेह्ड़े भई सस्स ने पंगा लेआ ते केह्ड़े धारा दे अंदर कराना। ओह् आई जंदा सारा किश। साढ़े चड़वाल ऐसा ते नेईं ऐ, पर पर चड़वाल कुत्थुआं आना? जोगी बाबा बैठे दे न, तां बचे दा। अग्गें आने आह्ले बच्चें दा केह् पता हून। आने आह्ले बच्चे दा कोई पता निं। हां। पर इक जि'यां हून गै अस दिक्खा करने आं भई रीति रवाज जेह्ड़े साढ़े बदलदे जा करदे न। हां जी। हून अग्गें दिवाली औनी ऐ, दिवाली च बी साढ़े पैह्लें केह् होंदा कि दीवे बालने, बजुर्गें दे अग्गें बी दीया बालियै ते आशीर्वाद लैंदे हे। लैंदे हे। अज्जकल ते कोठें पर दीये बाली लैंदे न, पर बजुर्गें दे अग्गें दीया बालियै आशीर्वाद निं लैंदे। कोई निं लैंदा। क्या एह् करना चाहिदा? नेईं, ऐसा ते गलत ऐ। अपने बजुर्गें दी सेवा करो, उं'दा आशीर्वाद लैओ। कोई तां ही अच्छा होंदा। बजुर्ग ते आखदे भाई कुतै साढ़े गोड्डें गी बी हत्थ लाई ओड़ा करो, लगदा है निं। नेईं, लाई ओड़ने। भाई डंडुआ कन्नै लाने आह्लियां मतियां लभदियां, हत्थें कन्नै घट्ट। चलो, अपनी अपनी सोच ऐ। हां, अपनी अपनी सोच ऐ ओह्। हां, ते नेईं तां जिंदा दाऽ लगदा ते ओह् ते इत्थूं तगर बी पुज्जी जंदियां, आखदे गोड्डें छड्डो, गले तगर आई निं। इक गल्ल खास करियै में खास पुच्छन लगा, पर जिसलै ब्याह् होंदा कुड़ी दा ते सस्सू दी मिलनी होंदी, सस्स बड़ी तौले इ'यां दस्सन लगी पौंदी भई में कन्नै च झुमके बी पाए मेरे। ओह् झुमके क्या सस्सू कोल रौंह्दे न? नेईं, ओह् कुत्थै रौंह्दे न, ओह् लेई लैंदे। नूंहां गै लेई लैंदियां, ओह् आखदियां, "मेरे प्योकियें दे आए।" नेईं, इ'यां नेईं देग ते इक जड़ंग होन देओ ते मेरे ख्याल च औंगल पाइयै खिच्ची लैंदियां। हां, ओह् आखदी, "भाई, इ'यां गै ठीक ऐ।" असें जे ओह् झुमके रक्खने होन ते सस्सें तत्तड़ी जीभ दंदे थल्लै रक्खनी पौंदी ही, ते नेईं तां लेई गेई मालकना। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, पैह्ला नंबर ते दाज लैना निं चाहिदा। अगर जेह्ड़ियां मावां आखदियां न भई सानूं बी मिलनी ते झुमके पौन, पर झुमके ध्यान रक्खेओ, पुत्तर पैह्ले खोई लेदा ते झुमके बी अगलियां खोई लैने न। एह् डिमांडां निं करनी चाहिदियां। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा दोस्तो, असें थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रांऽ दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, ग्रां चड़वाल दे मध्यांतर च अस दिक्खा करने आं, इक बड़ा सोह्ना तलाऽ दे बिच इक मंदर बने दा। ओह् मंदर ऐ मां शेरां आह्ली दा। खास करियै शेर दे उप्पर सुआर होई दी ऐ। बड़ा खूबसूरत नूरानी चेहरा जेह्ड़ा माता दा दर्शन पाने च लब्भा करदा। और इत्थै जेह्ड़ियां औरतां न, माह्नू न, सारे मिलियै सत्संग करा करदे न। और इस कीर्तन दे बिच बी असेंगी शामिल होने दा मौका होआ और इस मंदर दा आशीर्वाद बी असें थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करा करने आं। दोस्तो, ग्राएं दे बिच अस दिक्खने आं भई झोंगला रुक्ख बूह्टा होऐ, उस रुक्ख बूह्टे थल्लै सारे ग्रां दे माह्नू किट्ठे होइयै बेहियै आपूं बिच्चें सुख दुख दियां गल्लां फरोलदे न। पर साढ़े कोल इक ऐसे माह्नू लब्भे न जेह्ड़ी सुख दुख दियां गल्लां जेह्ड़ी अपनी कविता च परोइयै ते ओह् साढ़े कन्नै सांझा करन लगे न। उं'दा बी सुआगत करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सर जी, मेरा नांऽ रामपाल शर्मा। रामपाल जी, सुनेआ तुसें भई कोई कविता च अपने ग्रां दे बारे च, ओह् सारे सुख दुख इक्कै माला च परोए दे न, साढ़े दर्शकें लेई सनागे ओ? बिल्कुल जी। सनाओ जी। सारें कशा सोह्ना मेरा अपना ग्रां, अपना ग्रां। सारें कशा सोह्ना चड़वाल ग्रां, चड़वाल ग्रां। इयो जेही लब्भनी निं होर कोई थां, होर कोई थां। इयो जेही लब्भनी निं होर कोई थां, होर कोई थां। जिला ऐ कठुआ, तसील हीरानगर जी। जिला ऐ कठुआ, तसील हीरानगर जी। दो कलोनियां पौंदियां पराने पद्धर जी। दो कलोनियां पौंदियां पराने पद्धर जी। मेन रोड दे थल्लै बसदा मेरा ग्रां, मेरा ग्रां। बजुर्ग स्याने असेंगी सनांदे हे, बजुर्ग स्याने असेंगी सनांदे हे। बड़ें आह्ला पिंड बी इसी गलांदे हे, बड़ें आह्ला पिंड बी इसी गलांदे हे। इक पासै एह्दै बगदी ऐ तरना, बगदी ऐ तरना। सारें कशा सोह्ना मेरा अपना ग्रां, मेरा अपना ग्रां। पारले पासै हाईवे नंबर 44 जी, पारले पासै हाईवे नंबर 44 जी। सड़क बनांदी कन्नै दिल्ली कटरे आह्ली जी, सड़क बनांदी कन्नै दिल्ली कटरे आह्ली जी। दिल्ली कटरा एक्सप्रैस वे इसदा नांऽ, वे इसदा नांऽ। इयो जेही लब्भनी निं होर कोई थां, होर कोई थां। इत्थें अजब नजारा वैष्णो मां दे मंदर दा, इत्थें अजब नजारा वैष्णो मां दे मंदर दा। संतोषी मां दा मंदर, मंदर ऐ शिव शंकर दा। संतोषी मां दा मंदर, मंदर ऐ शिव शंकर दा। महावीर दे मंदर में सीस नवां, सीस नवां। इयो जेही लब्भनी निं होर कोई थां, होर कोई थां। ख'लकी तलाई जोगी बाबा बसदा, ख'लकी तलाई जोगी बाबा बसदा। राधा कृष्ण दा मंदर ओह्दे कोल जचदा, राधा कृष्ण दा मंदर ओह्दे कोल जचदा। मंदर दियां लैंदे लोक परदक्खना। सारें कशा सोह्ना मेरा अपना ग्रां। आर्य माछे नाई चीर कम्यार बसदे, आर्य माछे नाई चीर कम्यार बसदे। ब्राह्मण महाजन ठाकुर लोहार बसदे, ब्राह्मण महाजन ठाकुर लोहार बसदे। होर बी केई कौमां रौंह्दियां मेरे ग्रां, मेरे ग्रां। इयो जेही लब्भनी निं होर कोई थां, होर कोई थां। सचमुच रामपाल जी, भाई जिस ग्रां च बंदा रौंह्दा ऐ, उसी अपने ग्रांऽ जेही कोई होर थां निं लभदी। तुसें अपने ग्रांऽ दा व्याख्यान बड़ा खूब कीता और इ'यां लगदा थुआढ़ा ग्रांऽ जेह्ड़ा ऐ, जि'यां साढ़ा शैह्र जम्मू मंदरें दा शैह्र ऐ, थुआढ़ा ग्रांऽ बी मंदरें दा ग्रांऽ ऐ। ते किन्ना फखर मसूस करदे ओ? सर जी, एह् साढ़ी जन्म भूमि ऐ ते जन्म भूमि पर हर इक बंदा फखर करदा करदा ऐ। अस जित्थै मर्जी बी चली जागे, लेकिन अपनी जन्म भूमि गी अस भुल्ली निं सकदे। सारें कोला शैल ते अपनी जन्म भूमि गै लगदी ऐ, भाएं जिन्ने मर्जी मनमोहक आखदे भाई, जेह्ड़ी जन्म भूमि, ओह्दे कन्नै यादां जुड़ी दियां होंदियां बचपन दियां। ओह् गुल्ली डंडा, ओह् डंड पलाओ, ओह् बैठकां, ओह् कबड्डियां, ओह् जेह्ड़ा आखदे न भाई, जोतरा जोतदे होई सुहागे पर झूटे लैने, क्या ओह् कुतै लभदे न? अजकल टैक्नोलाजी ज्यादा होई गेदी ऐ, हून ओह्कड़े सुहागे आह्ला सिस्टम ते खत्म होई गेदा। पर जेह्ड़े पैह्ले फलाह् पौंदे हे, अस दिखदे, गाह् पौना, फलाह् चढ़ना ते ओह्दे पर मजा गै उसलै फले पर झूटे लैंदे हे ते जित्थै बी कुतै गाह् होंदा हा, उत्थै ञ्याणे चली जंदे, अस बी चली जंदे होंदे हे। फक्का बी थ्होंदा हा उसलै। हां, फक्का बी थ्होंदा हा। अजकल गफे। अजकल फक्के आह्ले कम्म मुक्की गेदे। अजकल मशीनां कन्नै कोई फक्का लैन जा, उल्टा डंडा लेइयै पेई जंदे। पैह्ले जिमींदारें च दिल बड्डा हा, फसल थोह्ड़ी होंदी ही, हां जी, हां जी। पर दिल बड्डा होंदा दिल हा। ऐ हे लोकें दे। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, जमाना बदला करदा ऐ। अज्ज जिन्नी तरक्की अस दिक्खा करने आं, साइंसी ढंग कन्नै साढ़े किसानें बास्तै उपकरण आवा करदे न, पर इन्ना गै साढ़ा जेह्ड़ा होंदा दमाग ते दिल जेह्ड़ा, ओह् सुकड़दा जा करदा ऐ। ओह् खु'ल्ले दिल आह्ले किसान निं रेह्, जिंदे कोल कोई राह् रांह्दा बी चली जंदा हा। अगर अनाज दे ढेर लग्गे दे होंदे, टुप्पा दो टुप्पे पाई दिंदे हे, अगले दा बी घर चलदा हा। एह् बेल्ले दी करवट ऐ दोस्तो। एह् संस्कृति सांझा होआ करदी ग्रांऽ चड़वाल दी। ते ग्रांऽ चड़वाल दी, जि'यां असें पैह्ले गल्ल कीती भाई बड़े सारे मंदर न, उ'नें मंदरें दे दर्शन असें तुहानू कराए, पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक अस इत्थै गै संपन्न करने दी थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रांऽ असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ।